ਲਾਹੌਰਾ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਦੇ ਵਿੱਚ ਖੜੇ ਆ ਪੜ੍ਹੀ ਲਿਖੀ ਸਿਟੀ ਜਿਹਨੂੰ ਸਿਟੀ ਬਿਊਟੀਫੁਲ ਕਹਿੰਦੇ ਉੱਥੇ ਖੜੇ ਆ ਕੁੱਡਾ ਲਾਹੌਰਾ ਮੁੰਡਾ ਆਪਣੀ ਮਾਂ ਨੂੰ ਛੱਡ ਕੇ ਭੱਜ ਗਿਆ ਪ੍ਰੋਬਲਮ ਕੇ ਲੱਤਾਂ ਨਹੀਂ ਚੱਲਦੀਆਂ ਰੀੜ ਦੀ ਟੁੱਟੀ ਹੋਈ ਹੈ ਗਿਰ ਗਏ ਸੀ माता दे पिछे सारा मल निकलिया होया भैन जी कहिंदे हले मैं भी एक बार नवा दूंगी साफ कर दूंगी ना पैसा पैसा करना सिखा रहे ना जब रिश्तिया प्रेशर पैना ना बुढ़ापा आना तब पैसा पैसा ही करना उन्हें रिश्तिया नहीं पूछना जाके ओल्ड एज होम पे कहानियां सुन के देखो हालात क्या ने समाज के।